आरोग्यसम्पत्ति, सग्गसम्पत्तिमेव च, अथ निब्बानसम्पत्ति इमिना ते समिज्झतु। तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। बुद्धं शरणं गच्छामि। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। तिसरणगमनं सम्पुण्णं। आम भन्ते। पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। तिसरणेन सह पञ्चशीलं धम्मं साधुकं सुरक्षितं कत्वा अप्पमादेन शीलं सम्पादेथ। विशेष रूपं नेवाःतय् चाहे येँय् च्वंपिं जुइमा, यलय् च्वंपिं जुइमा, चाहे ख्वपय् च्वंपिं, भक्तपुरय् च्वंपिं जुइमा, जन्मदिन खुन्हु छु काइगु दिं? छु याइगु दिं? धौबजि तक दां बी मखु, छेँ सलं काइगु दिं। कल धाःसा, अरहं, इतिपि सो भगवा अरहं धकाः गुंगू गुण वर्णन यानाः वसपोलयात बुद्ध धाःगु जुयाच्वंगु। बुद्ध धइगु छगू गुण, वसपोल ब्रह्मा, देव व मनुष्यपिसं नं पुजा याये योग्य जुयाबिज्याःम्ह वसपोल द्यः मखु ला? मनू नि वसपोल खः ला? मनू जूसां नं थज्याःगु ज्ञान प्राप्त यानाबिज्यात कि ब्रह्मा, देव, देवतापिं व सम्पूर्ण मनूत, झी नेपाःयापिं मनूत जक मखु कि विश्वय् च्वंपिं मनूतय्सं नं पुजा याये योग्यम्ह, भागि याये योग्यम्ह जूगु कारणं यानाः वसपोलयाके दुगु गुण, छु गुण धाःसा थ्व दकलय् न्हापां थ्व ब्रह्मा, देव, मनुष्यपिसं पुजा याये योग्य जुयाः बिज्याःगु हे वसपोलं सम्पूर्ण दुःखं मुक्त जुयाच्वंगु निर्वाण, थ्व संसारया दुःखं मुक्त जुयाः बिज्याःम्ह जुयाच्वंच्वन। हे मुक्त जुयाः वनेया निंतिं सम्पूर्ण तृष्णा, राग, द्वेष, मोह, तृष्णा मदये धुंकाः तिनि ज्ञान प्राप्त जुइगु जुयाच्वंच्वन। सम्पूर्ण तृष्णा निर्मूल यानाः बिज्याःम्ह जुयाच्वंच्वन। नापं वसपोलं चिचिधंगु गुप्त पाप, याये मज्यूगु पाप कर्म नं गुबलेसं हे याना मबी ज्याइम्ह, मबी ज्याकःम्ह जुया निंतिं बुद्ध गुण मध्ये थ्व छगू गुण जुयाच्वन। थन फुक्कं गुण गुंगू कनाच्वन धाःसा समय झीत मरुगु कारणं यानाः उकिं थथे झीसं गुण लुमंकाः वसपोलं मंगल जुइगु 38गू प्रकारया मंगलया उपदेश यानाः बिज्याःगु खः। उकिं थुकिं हानं थन उपदेश कने माःगु जुया निंतिं लिपा छलपोलपिन्त छुं संक्षिप्तं कनेगु या। उकिं गुगु बुद्ध, धर्म व संघया शरणय् वनाः शील पालन यानाः शील धइगु हे पाणातिपाता धकाः ब्वनादीगु ला पञ्चशीलय् न्यागू नियम भगवान बुद्धं मनूतय्त विशेष रूपं न्यागू नियम गृहस्थीपिन्त मदय्क मगाःगु जुयाच्वंच्वन। त्यागीपिन्त ला व स्वयाः नं यक्व नियम पालन यायेमाःगु उपदेश भगवान बुद्धं बियाबिज्याःगु दु। न्यागू नियम धकाः झीत धर्म लाकेत, पुण्य दय्केत, सुखपूर्वक, आनन्दपूर्वक लय्‌लय्‌तातां जीवन हनावने फुपिं जुइत उम्ह व्यक्तिं हिंसा मयायेगु, खुया मकायेगु, व्यभिचार मयायेगु, झुठ खँ मल्हायेगु, अय्‌लाः थ्वँ आदि लागू पदार्थ सेवन मयायेगु यात धाःसा तिनं झीत पुण्य दइगु जुयाच्वंच्वन। अन थौं विशेष रूपं जन्मदिं हनादीम्ह वय्‌कः नारायण प्रजापति उपासकया बूदिं लुमंकाः थ्व कार्यक्रम जुयाच्वंगु खः। अले थ्व हे पुण्य द्वारा, कुशल कार्य द्वारा जन्मदिं धइगु न्ह्याम्ह व्यक्तिपिसं लुमंका तयेमाःगु जुयाच्वंच्वन। छंगु जन्म जूगु दिं छु धाःसा थाहा छैन, मस्यू धाःसा क्या बेजल जुयाः च्वने माली का। जन्मदिं छगू न्ह्याथें नं लुमंका तयेमाःगु जुयाच्वंच्वन। न्ह्याथाय् नं स्कुलय् वनेगु अवस्थाय् नं थःगु जन्मदिं लुमंका तइगु जुयाच्वंच्वन। अले व जन्मदिं धइगु हे जीवनभर तक म्वानाच्वंतले रोग, व्याधि, भय, अन्तराय, विघ्न, बाधा हटे जुयाः सुस्वास्थ्यकर, मंगल, दीर्घायु जुयाः सुखपूर्वकं, आनन्दपूर्वकं लय्‌लय्‌तातां जीवन हनावने निंतिं झीसं थथे जन्मदिं खुन्हु पुण्य साधन याइगु जुयाच्वंच्वन। पुण्य धइगु देवतापिन्त नं मदय्‌क मगाः, मनूतय्‌त नं मदय्‌क मगाः, व थें तुं पशु पंक्षीतय्‌त नं पुण्य धइगु मदय्‌क मगाःगु जुयाच्वंच्वन। उकिं भगवान बुद्धं थथे बुद्ध, धर्म, संघया शरणय् वनाः शील पालन यानाः थ्व परित्राण पाप धइगु हे भगवान बुद्धया सत्य वचन न्यनेगु अवस्थाय् नं झीत यक्व यक्व पुण्य प्राप्त जुइगुया नापं रोग, व्याधि, भय, अन्तराय, विघ्न, बाधा हटे जुयाः सुस्वास्थ्यकर, मंगल, दीर्घायुया नापं संसारया दुःखं मुक्त जुयाच्वंगु निर्वाण थ्यंक नं प्राप्त याये फुपिं जुइगु आनिशंस दुगु थुगु पुण्य कार्य जुयाच्वंच्वन। थ्व हे पुण्य द्वारा जन्मदिं हनादीम्ह वय्‌कः उपासकयात विभिन्न प्रकारया रोग, व्याधि, भय, अन्तराय, विघ्न, बाधा हटे जुयाः सुस्वास्थ्यकर, मंगल, दीर्घायु जुयाः सुखपूर्वकं, आनन्दपूर्वकं लय्‌लय्‌तातां जीवन हनावंवं संसारया दुःखं मुक्त जुयाच्वंगु निर्वाण थ्यंक नं प्राप्त यानादी फुम्ह जुइमा धकाः सकसिनं मतिइ तयाः बिज्यायेगु जुइगु। व थें तुं थ्व हे पुण्य द्वारा आः वय्‌कः जक मखु, वय्‌कः प्रमुख झी सकसितं, जहान परिवारपिं, थःथितिपिं सकसितं नं रोग, व्याधि, भय, अन्तराय, विघ्न, बाधा हटे जुयाः सुस्वास्थ्यकर, मंगल, दीर्घायु जुयाः सुखपूर्वकं, आनन्दपूर्वकं लय्‌लय्‌तातां जीवन हनावंवं संसारया दुःखं मुक्त जुयाच्वंगु निर्वाण थ्यंक नं झी सकसिनं नं प्राप्त याये फुपिं जुइमा धकाः मतिइ तयाः आः परित्राण पाठ यायेगु जुइ। परित्राण पाठ पालि भाषां भगवान बुद्ध वनाच्वना बिज्याःगु अवस्थाय् वसपोलं छ्यला बिज्याःगु भाषा, उगु अवस्थाय् जनभाषा जुयाच्वंगु थ्व पालि भाषा खः। पालि भाषा व संस्कृत भाषा भचा भचा जक पाःगु जुयाच्वंगु जुल। झी नेपाली भाषा व हिन्दी भाषा नं भचा भचा पाखें तुं। उकिं झीसं थथे भगवान बुद्धं छ्यला बिज्याःगु सत्य वचन जूगु पालि भाषा द्वारा हे परित्राण पाठ यायेगु जुइ। उकिं श्रद्धापूर्वकं, आदर गौरवपूर्वकं भन्तेपिनिपाखें परित्राण पाठ जुइगु जुइ। उकिं श्रद्धापूर्वकं, आदर गौरवपूर्वकं परित्राण पाठ भाषा मथूसां तबिन बांलाक एकचित्त यानाः श्रद्धापूर्वकं न्यन धाःसा उकिं नं झीत छु इच्छा यात व नं पूवंके फुकें बीगु आनिशंस दइगु खः। परित्राण पाठ यानाः श्रद्धापूर्वकं साधुकार बियाः परित्राण पाठ न्यना बिज्यायेगु दु। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। समन्ता चक्रवालेसु अत्रागच्छन्तु देवता, सद्धम्मं मुनिराजस्स सुणन्तु सग्गमोक्खदं। परित्तस्सवनकालो अयं भदन्ता, परित्तस्सवनकालो अयं भदन्ता, परित्तस्सवनकालो अयं भदन्ता। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। इतिपि सो भगवा अरहं सम्मासम्बुद्धो विज्जाचरणसम्पन्नो सुगतो लोकविदू अनुत्तरो पुरिसदम्मसारथि सत्था देवमनुस्सानं बुद्धो भगवाति। स्वाक्खातो भगवता धम्मो सन्दिट्ठिको अकालिको एहिपस्सिको सावकसंघो उजुपटिपन्नो भगवतो सावकसंघो न्यायपटिपन्नो भगवतो सावकसंघो। सच्चवज्जेन सोत्थि ते होतु सब्बदा। एतेन सच्चवज्जेन सब्बरोग सच्चवज्जेन होतु ते जयमंगलं। द्वादसहि चिन्तयिंसु सदेवका ससन्ते अट्ठतिंसञ्च मङ्गलं देसितं देवदेवेन सनं सब्बलोकहितं भणामहे। एवं मे सुतं भगवा सावत्थियं विहरति जेतवने अनाथपिण्डिकस्स आरामे। अथ खो अञ्ञतरा देवता अभिक्कन्ताय रात्तिया अभिक्कन्तवण्णा केवलगप्पं जेता येन भगवा तेनुपसङ्कमि। उपसङ्कमित्वा भगवन्तं अभिवादयित्वा एकमन्तं अट्ठासि। एकमन्तं ठिता खो सा देवता भगवन्तं गाथाय अज्झभासि। बहू देवा मनुस्सा च मङ्गलानि थःत यःगु हे प्राप्त जुइ। मयःगु दान बिल धाःसा मयःगु हे प्राप्त जुइ हला। बारी बाहिर वःपिन्त वसः गज्याःगु दान बिया छ्वयु? न्हून्हू खः ला ले? मयये धुंगुपति दान बिया छ्वयु। अकिया फल वइगु अवस्था झीत गयो फल वइ थें तुं। उगु हे वइगु जुयाच्वंगु दु। झीत यःगु भिंगु बांलाःगु दान बिल धाःसा झीत अज्याःगु हे वइगु, गज्याःगु पुसा पित व अनुसारं फल सइगु जुयाच्वंगु दु। उकिं थथे दान बीगु अवस्थाय् नं झीसं सीका तयेमाःगु दु का। सुयात छु दान बिल धाःसा बीमाः धइगु नं सीका तयेमाः। अथे चीवर उकिं गुम्हसित छु दान बिल धाःसा ज्यू धइगु व नं झीसं सीकातये माःगु जुयाच्वंगु, व सीके मफत अनर्थ जुइवनीगु जुयाच्वंगु। अट्ठपरिक्खारं भिक्खूनां दानं देम। दुतियम्पि इमं अट्ठपरिक्खारं भिक्खूनां दानं देम। ततियम्पि इमं अट्ठपरिक्खारं भिक्खूनां दानं देम। इदं मे पुञ्ञं आसवक्खयावहं होतु। इदं मे पुञ्ञं निब्बानस्स पच्चयो होतु। इदं मे पुञ्ञं सब्बे सत्ता भवन्तु। साधु, साधु। इगु अवस्था, न्हापा न्हापा धौगजि दान बियाः पुण्य दान बियंकीगु अवस्था मनूतय्‌सं मचातय्‌सं तः दु ला ले? अय्‌थें तुं हे, थौंकन्हय् धौगजिया सट्टा छु बीमाल? छु बियंकूसा तः दइ? केक दान बियंकेगु, केक छगू छगू दान ब्यूसा तः दइ ला ले? व नं परिवर्तन यायेमाल। न्हापा धौगजि तसकं महत्त्वपूर्ण दु ला। उकिं धौगजि जन्मदिन खुन्हु दान बियंकेगु जूसा सुं मनूतय्‌त प्राणदण्ड